सब गोटा के प्रणाम करतनी। आहो बेचन भाई कह तनका समधिनियों के लिए ले आईथिन, काहे कि तू कहला रह कि समधिनी जवान हथिन। चुप मर दे, अला लड़की देखे के छिनराई करे। साला अपने छिनराई करता आ हमरा कहता कि छिनराई ना छूटे। बबी बैठ जा, इनकरा के बोलू हमरा बगल में खड़ा हो जाइए। मैंने तोरा बगल में खड़ा हो जाए। बैठ बुआ बैठ बुआ बैठ। रामसुंदर भाई पूछा बबी से जवन पूछे के बा, काहे कि पुतो तोहरे नु बना के रखे के बा। बउआ का नाम बा तोहार? हमार नाम बा मुन्नी कुमारी। आ बाबूजी के? माखन पाड़े, घर सुबह, जिला वैशाली, पिन कोड 844102। बउआ लड़की तो अपने से देखे आयल बाड़ा, लड़की तो देख लेला, तोरा पसंद बा? हाँ बाबूजी, हमरा लड़की पसंद बिया। बउआ पढ़ाइयो लिखाई के बारे में पूछ ला। कितना तक पढ़ ले बारू? तीसरा तक पढ़ ले बानी। ठीक बा, हो गई। ठीक बा, तो अपने लोग के इजाजत बा तो मुनिया के ले जाए। ठीक बा, ले जाई। तोहनी लोगन के और कुछ नानू पूछे के बा? रुकी रुकी, हमरा के फोटो एगो खींच लेबे दी। भैया सवेरे बुलैले रहलन, बाकी हमरा आवे में लेट हो गइल। ठीक बा, खींच लू। तनका सा हंसी, तनका सा ठीक बा, ले जाए। सबनी लोगन के प्रणाम। बउआ रुका रुका, बचिया के गोड़ में कोनो दिक्कत बाकी?